नमाज जेकी ईद जी आ उहा पढ़ण जो तरीक़ेकार छा है, ईद नमाज कीअं पढ़णी आ, हर मुसलमान के इन शइ जी ॼाण हुजणु ज़रूरी आहे। छो त असांखे पंहिंजी फील्ड जो इल्मु आहे। ज़मीनदार के ज़मीन जी सॼी ख़बर आहे, औरत के बर्थ जी सॼी ख़बर आहे, दुकानदार के दुकान हलाइण जी सॼी ख़बर आहे, पर कलमे पढ़ण वारे मुसलमान के ईद नमाज जी ख़बर न हूंदी आहे। जॾहिं ईद नमाज पढ़णु ईंदो आहे त पाड़े वारे खे ॾिसंदो आहे, उन अल्लाहु अकबर कयो आहे या न कयो आहे, उन हथ खयां आहिनि या न कयां आहिनि। ॿिए जे सहारे ते असां ईद नमाज पढ़ंदा आहियूं। इन करे हर मुसलमान के ईद नमाज जो मुकम्मल तरीक़ो यादि हुजे। जीअं असां ॿियनि शयुनि खे पंहिंजी ज़िम्मेदारी सम्झूं था, ईअं ईद नमाज के सिखण भी पंहिंजी ज़िम्मेदारी सम्झूं। पंहिंजे मस्जिद जे पेश इमाम का सिखूं, नमाज नथी अचे नमाज सिखूं, जनाज़ो नथो अचे जनाज़ो सिखूं, घोड़ा खोड़े करे अलहम्दो नथो अचे अलहम्दो सिखूं। मस्तूरात के इहो उज़ुर हूंदो आहे त असां ज़ैफ़न के ज़हन न आहे, जंहिं औरत के मुख़्तलिफ़ क़िस्म जा बर्त भरण अचनि था उनके शरीयत सिखण जे लाइ ज़हन कम नथो करे। जंहिं शख़्स के ज़मीन जी मुकम्मल ॼाण आहे, ॿिज जी ॼाण आहे, दवा जी ॼाण आहे, वक़्त जी ॼाण आहे त केॾी महिल ॿिज छटणो आहे, कीअं फसल तैयार थींदी, उनके अलहम्दो सिखण जे लाइ दिमाग़ कम नथो करे। इहो शैतानी वसवसो आहे। ईद नमाज कीअं पढ़णी आहे? सब खां पहिरियां ईद नमाज जी नीयत करणी आहे, दिल में नीयत करणी आहे, अल्फाज ज़ुबान सां अदा करणा आहिनि। नीयत कयां तो नमाज जी, बरकात वाजिब नमाज ईद उल अज़हा ज़ायद छन तकबीरन जे साण छन तकबीरन जे बंदगी अल्लाह जी, रुख मुंहिंजो बैतुल्लाह ॾे पुठियां इमाम जे। इहा मुख़्तसर नीयत कयां तो नमाज जी, बरकात वाजिब नमाज ईद उल अज़हा साण छन तकबीरन जे बंदगी अल्लाह जी पुठियां इमाम जे। इहे लफ़्ज़ चवणा आहिनि, ज़ुबान सां चओ या दिल में तसव्वुर कयो। उन खां बाद नीयत करण खां बाद इमाम साहब अल्लाहु अकबर करे हथ ॿधंदो, तव्हांखे भी पुठियां अल्लाहु अकबर करे हथ ॿधणा आहिनि। हथ ॿधण खां बाद इमाम साहब सुबहानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक इमाम साहब पढ़ंदो, तव्हांखे भी पढ़णो आहे। जॾहिं इहा शइ पढ़ी वियो त इमाम साहब 3 ज़ायद तकबीरूं चवंदो, तव्हांखे भी चवणियूं आहिनि। ज़ायद तकबीरूं कीअं चवंदो? कन्ननि ताईं हथ खणी अल्लाहु अकबर करे हथ छॾे ॾियणा आहिनि। वरी ॿी दफ़ा कन्ननि ताईं हथ खणी अल्लाहु अकबर करे हथ छॾे ॾियणा आहिनि। 3 मरतबा अल्लाहु अकबर करे हथ ॿधणा आहिनि। 3 ज़ायद तकबीरियूं थी वियूं। हाणे इमाम साहब क़िरात कंदो, अलहम्दो पढ़ंदो, सूरत पढ़ंदो, तव्हांखे ख़ामोशी सां इमाम साहब जी क़िरात ॿुधणी आहे। क़िरात मुकम्मल थी, इमाम साहब रुकू कंदो, सजदा कंदो, तव्हांखे भी रुकू ऐं सजदा करणा आहिनि। ॿी रकात जे लाइ जॾहिं इमाम साहब उथी बीहंदो, तव्हां उथी बीहंदो, इमाम साहब अलहम्दो पढ़ंदो, सूरत पढ़ंदो, पर रुकू में वञण खां पहिरियां ज़ायद 3 तकबीरूं चवणियूं आहिनि। ॿी रकात में रुकू में वञण खां पहिरियां 3 ज़ायद तकबीरूं, उहे कीअं चवंदो? इमाम साहब हथ खणंदो, तव्हांखे भी हथ कननि ताईं खणणा आहिनि। अल्लाहु अकबर करे हथ छॾे ॾियणा आहिनि। वरी ॿिएं चकर अल्लाहु अकबर करे हथ छॾे ॾियणा आहिनि। वरी 3 चकर अल्लाहु अकबर करे हथ छॾे ॾियणा आहिनि। 3 तकबीरूं थियूं। चौथी मरतबा हथ नाहिनि खणणा, अल्लाहु अकबर चई करे रुकू में वञणो आहे। रुकू थी वियो, समी अल्लाहु लिमन हमीदा, वरी सजदा थी विया, अत्तहियात थियो, अत्तहियात मुकम्मल, दुरूद शरीफ रब जालनी, ॿई तरफ़ सलाम फेरण खां बाद मस्जिद खां ईदगाह खां निकिरणो न आहे, बल्कि उते पंहिंजी जॻह ते वेही करे इमाम साहब जो ख़ुतबो ॿुधणो आहे। छो त ईद जो ख़ुतबो, जुमे जो ख़ुतबो ॿुधणु वाजिब आहे। ख़ुतबे ॿुधण खां बाद दुआ थींदी, जंहिंमें पंहिंजे लाइ, इलाइक़े जे लाइ, सॼी उम्मत जे लाइ, सॼे मुल्क जे लाइ
दुआ घुरणी आहे तक़ब्बल अल्लाहु मिन्ना व मिनकुम। हिक ॿिए खे ईद जी जेकी मुबारकबाद आहे सहाबा हिक ॿिए खे ॾींदा हुया, लफ़्ज़ छा इस्तेमालु कंदा हुया तक़ब्बल अल्लाहु मिन्ना व मिनकुम। इहे ॿ शयूं, हिकु इहा, ॿियो जनाज़े जे टाइम जॾहिं असां कंहिंजो उज़ुर चवंदा आहियूं हिक ॿिए खे चवंदा आहियूं हुकुम अल्लाह जो, हालांकि चवणो छा आहे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। जनाज़े जे टाइम उज़र जे टाइम इहो लफ़्ज़, ईद में ईद नमाज का फारिग थियण खां बाद तक़ब्बल अल्लाहु मिन्ना व मिनका या व मिनकुम सालिहल अअमाल, ये लफ़्ज़ चवणा आहिनि।